हे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। अथिन मगहिया खबर में सुनथे देश दुनिया के खबर। इंडिया आइडियाज समिट में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलन, भारत में वैश्विक निवेश के खूबे अवसर है। राज्यसभा के 61 नवनिर्वाचित सांसद में से 45 गो सांसद कल लेलन शपथ ग्रहण। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी भाजपा सांसद से कैलन मुलाकात। राजस्थान के मुख्यमंत्री अशोक गहलोत लिखलन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी भी चिट्ठी, जकरा में आरोप लगैल का कि राजस्थान में चुनल सरकार के गिरावे के कोशिश कर रहलन है कुछ कांग्रेसी और भाजपाई विधायक। देश में कोरोना मरीज के संख्या 12,01,727 तक पहुंच गया। अबले 28,846 आदमी के जहां कोरोना से मौत हो है, वहीं 7,59,168 आदमी ठीक भी होलन है। बिहार में भी कोरोना के ग्राफ तेजी से बढ़ल है। बिहार में कोरोना मरीज के संख्या 30,066 तक पहुंच गया। अबले 208 आदमी के कोरोना से मौत होलक है त 19,876 आदमी कोरोना से ठीक भी होलन है। कोरोना से समस्तीपुर के civil surgeon doctor R L Jha के मौत हो गया। वो 64 बच्छर के हलन। बहुचर्चित राजा मान सिंह हत्याकांड केस के फैसला 35 बच्छर बाद आए। 11 गो पुलिसकर्मी सभे के आजीवन कारावास के सजाए भेटा है। मुख्यमंत्री नीतीश कुमार के निर्देश है कि सभे मेडिकल कॉलेज के कोरोना वार्ड में 24 घंटा रहथन एगो सीनियर डॉक्टर। अब डॉक्टर सभे 8 घंटा के बदले 4 घंटा ड्यूटी करता है, काहे कि पीपीई किट पहन के 8 घंटा ड्यूटी करना बड़ मुश्किल काम है। नागपुर में पुलिस वालन साइकिल चला के लोग सभे के कोरोना के प्रति जागरूक कैल का। असम के तिनसुकिया जिला के बागजान तेल कुइया में विस्फोट होला के बाद आग लग गया। एकरा में 3 आदमी घायल हो गए। ध्रुवास्त्र एंटी मिसाइल के कैल गेल सफल प्रशिक्षण। मध्य प्रदेश में उपचुनाव बैलेट पेपर से होवे, ई मांग कैलका है पूर्व मुख्यमंत्री कमलनाथ। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 1,51,34,799 तक पहुंच गया। अबले 6,20,475 आदमी के कोरोना से जहां मौत होलक है, वहां 91,52,011 आदमी कोरोना से ठीक भी होलन है। ऑक्सफोर्ड के टीका से 3 स्टेप में खत्म होए कोरोना। कोरोना के हरावे ले बाजार में आयल स्मार्ट हेलमेट। कोरोना वैक्सीन पर चीन के साथे मिल के काम करत अमेरिका, ये बात कहलन अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप। पोलैंड के एगो यूनिवर्सिटी में कैल गेल हरिवंश राय बच्चन के कृति मधुशाला के पाठ। भावुक अमिताभ बच्चन सभे के thanks कहलन। WHO Modi सरकार के कैलक तारीफ, जे शुरू में से कोरोना से बचे ले उपाय कर रहलन है। जेसीबी मशीन से शुरू कैल गए रौनिया बाना गांव के पैन के उड़ाही। कृषि मंत्री doctor Prem Kumar circuit house से चारा वितरण वाहन के हरियर झंडी दिखा के रवाना कैलका। कोतवाली भी 1942 आंदोलन के प्रतीक शहीद स्मारक के 13 लाख रुपया के लागत से सौंदर्यीकरण कैल जाए। एकर ऊंचाई 14 फीट रहत। और अब कुछ खेल के समाचार। टोक्यो ओलंपिक पर कोरोना के खतरा अभियो मँड़रा रहल हे। भारतीय खेल प्राधिकरण साइन 11 खेल लेल देश में 32 विदेशी कोच के अवधि विस्तार दे देलक हे। आयरन मैन विश्व चैंपियनशिप कोरोना के चलते रद्द कर देवल गेल। 43 बच्छर में ई पहिला मौका हे जब आयरन मैन विश्व चैंपियन के रद्द कैल गेल हे। अब जहां तक मौसम के सवाल है, उत्तर बिहार के सभे नदियां फान पर है। उत्तर बिहार के कैकन जिला बाढ़ से अस्त व्यस्त है। पूर्वोत्तर के राज्य में भी बाढ़ तबाही मचौले है। हिमाचल प्रदेश में पहाड़ टूट रहा है। मौसम विभाग के सूचना है कि मानसून के बदरी अभी बरसत और अपने सभे से नहीं हो रहा। कोरोना से बचे ले मुंह पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, बड़ी जरूरी होवे तब घर से निकलते और चले चले अपने सभे के एक बार फिर से बुलेटिन काका के राम राम।